हट हट बिल्कुल हम ना पैर धो दिले बानी सुबेरे त घाम कैलस त सुखाइयो गई। पिसान खत्म हो गई बा। पिसान करे के बा अरे तो खाली ज्यादा रोटिए खा लेनी है तो पिसानवा खत्म हो गई। कहाँ गइलन बाबूजी ब्लाउज सिया तब नु दे देले राती सिया हुआ के लेके आए। अभी एगो रहे आता एने ओने जाए के तनिया थी हो जाला तो जातन समय का बड़ा गजब सब कर देवे का करे कम होई होगा। सर सकरा सारा काम हो जाए तनी आराम कर में ठीक लगे। जब तक एकदम गर्मी कतना कैले बा लइयो नहीं खेते लेके जाके आराम करी। सारा काम तो हमरे पड़ रहता घर में केहू के मतलबे नहीं थे। बाबूजी पता न कहाँ रहे कतो है। अरे बाबूजी कहानी अनु काहे का चिरा तले रे पहले पानी पी ले बे गर्मी होता बहुत। कहवा रहनी है गर्मी हो खाता अब भैंस गोर बांध रहनी घामों में ना रहो के बुझाला कि तनी घर में बैठ के आराम करी। अरे त का करी गयो भचर हुआ के देखे के बा। तो सुनी जाते ही बाबूजी जाते ही एगो ब्लाउज सियावे के बा ठीक बा जाके तनी सिलवा कसम तेरा जो हम जाएंगे सेवावे हमार काम है। हम लेके हट हट हम ना जाई। अरे हम ना जाई रे अरे पता हिया हम ना जाई ली हाय ना बाबा ले ले जाई और आदमी फाट गई हट दूर रह। काहे इतना अरे चिल्लाने का हम ना ले जाई ये हमार कुल काम है रे। अब बैठी रहो बैठी पे समझा दे तनी बताओ जाई दर्जी ले दूर बैठ के बोल। हां बोल दर्जी ले कहम नु कि सब ऊक सब टूट गइल बा ठीक बा। अच्छा हां लगा दे के तू ना चल जेती हम जाई तो जरा वो चल हम ना और बानी जाए तो रहो इज्जत नु खराब होई। जानता नहीं उ बाड़ा ना है जी बाहर गइल बाड़न तो उनके से ना हम कह देले राती रहो कम कहती का करब सारे चल गइल बाना बाहर तो अब हमरे न कुल काम करे के पड़ी। पैसा कहां से गिन हम ना जइहन बाहर ता ठीक बाटे हम चल जाता नी तू कर ली तो अथी करके सिलवा के ले ले बीहे में ले ले अच्छा ठीक केहू ना जानी अच्छा ओजे रख दे हम उठा ले केहू ना जानी कि पतोहिया के साया ब्लाउज बा ठीक बा हम अन तो केहू मजाक अरे का हाल लगलो रख दे ना हम उठा ले। हट हट का आई छटकतवन बुझाता की का कुल हरे अबे छठी रो नहीं छे माराइले आई हम कर ले ली धारी ले ले जाई ठीक बा हम जाता नहीं आ घाम में का बई अथी ठाड़ी हो खतनी आ जाए भाली सिलवा के अरे जा अरे हमारा जत मत सटा जा तू जाई हाली लाठी का मारे बाबू बतावा है ये कुल हमारे ना काम करे के पड़ता हो। बतावा है कुल मल हमारे काम करे के पड़ता है। बताओ कहाँ दर्जी के हम जाए के पड़ला थाना में तो कुल खांच लगा दे बड़ा सही बाबू। बतावा है ना गर्मी में अरे वागिर बोला का हो अरे हमारे तोरा पता नहीं का हो आय तोरा नहीं का बुझा अरे तू कहां ले बोलाई हो आय हो मां ठीक का हो हला ए माना जना त पतो हिया कह बाबा अरे जाके बस सिला हटा तू ढकला अरे ये काम करतला का हो तोरा पे जाता आय एकर पतो हिया ढेर मन का बा हट तोरा पे जाता हट अड़ा सारा हटा अरे पतो हिया ढेर मन का बा नहीं हटा अरे देखी हट सारा ओरे दूर ये कुल करतला हट दूर कहां तक लगे मर्डर हो जाए भैया दूर अरे मर तो ये कुल अब भैया मर्डर हो हटा ना अरे सो ए बाबा ए कत न मरे ना बात मत करा बतावा सारे के लौकत नहीं थे ओ करते हैं फेसकुल लाग जा गांव मत आग ने छिला गल को आता ना दूर दर्जी के पास आवे के पड़ल के बा हो भैया गोइने के काहे सारे ए भैया दर्जी भैया सूत गोला का हो खोलो के बढ़िया बोले राजा हो आय हो
भैया सिया ता का ए हा तनी सेवाए को बतानी हम का सेवा ई पतोहिया के चोली बेला ये कुल काम करतला अरे भैया सीधा ताई दे हिया पका धरतला ओई तरह फिचल फचल ह कि ना है लेके तू आगे गलती हवा गया तू ओए भैया हम देता नहीं सिराव के फीचा फजल होते ही तरह हां तोरो गरी मन खूब साया बेला सेवा के मन करता ए भैया वो बात नहीं कही तेरा सब पतोहिया लइकवा नहीं के बाहर चल बता बाबू मना के कला के ले जा से अरे हटाई बा हई हर धरा सी साले ए भैया ऐसे कहां तू बेगतला हो पैसा ना ले बका पैसा ले त लिया दे वही तरह अरे फीचा फजल होवे सीधा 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 पहले वाला सियाबा के करबा नाटक तोरा जी में ये कुल काम बा कहता नहीं कि सीधा कहता ना पतोहिया भेजल छ तो के साया बेला ए आओ फिर ए मतलब कहत नहीं के मशीना पर मत धरा आयो कहता नहीं है भैया सीधा ना तबे बात हो जीप है सिया है कुल हटा बिगा और बिगा हई पागले है काम कर दे बूढ़ावा अच्छा सियाबा कि ना है भैया हम जाई बकबक करबे त होई रुक जा है यही चलावे के बारी अरे चला दे एकरा बाद अच्छा ठीक है चलाओ पतो है गरी मानत तिया ना ए भैया का कर बोला के है नहीं के तो वो हमारे ना लागबा हरा हम्म मिलत है घरी माठा ए भैया क्या बोलत रहा हो माथा मिलत है कि का मिलत है रे तो से काम मत करबा नहीं चाबा थकबा पूरा बे चाबा धरो देखा बेसी मत बोला हम बेसी कही मत देता बोला। हूं ना सिया का करबा अरे भैया सीधा सीधा हैं? सीधा खाली 2 मिनट सीधा मशीन के पूजा पाठ होला लिया धर त मशीन में पाम कहतन के पिछवा के लिए हुकुम का लागल बा लोकता ओइ त टंगले ए भैया ई का लागल कुछ नहीं खे लागल हो तू सेवा कि नहीं सेवा बताओ तो हम सिया कर ना सेवा कोई दे ना सेवा तो अबे मर्डर हो जाए तुरंत कहता चुपचाप सीधा मोटर देखले वाला कैसन होला ऐसा ना होला हैं हट ना ना सिया अब तू मत कर लेट होता है चुपचाप रहा तेरे मतलब पानी से छिड़का दे ऊपर पानी से शिकारे का बा ला का करे के बाई के मर्दे ओके मुखे के बाहे के सीधे के बाटे केकर नाप से आई पतोहिया के ते जे नापी के हैं और पतोहिया के हुए ते नापी के नाप के देखा था होता है तो हम ना पी के नापी पतोहिया के जब हम ना पी तू वही पे नापेला था के नापी नापा बे हम ना बस नाप के देखा अरे कितना तू चापी सीधा है भैया अरे मतलब कितना चापी नाप के देखा देखला अरे ना हम ना वो करे हुए उहे ना पे के बाटे हाय क्या करे के बा वो डलवा ढेर चकर पातर कर के बा हां तो नाप के देखा कितना पाता बे हम पहले ई कुल करबे तब बे मर तो लेके का जा लेके जाला था तब का कर भैया हैं का कर पहिर के देखा कि कितना चापे के पारी तबे ना हम ए जा आई मशीन हो मन अरे ऊपर तो ये कॉलेज से खाली ले जाके दे दे तो पहिर ले देख ल मर दे जा के बाटी पहिर के देख ला ओ होता कि नहीं वो तने भर सी बात ही है ना वो खाली चापे करला से तू कतल पहिर ल पहिर के मिला ला ये जा के देखा था हट हम ना पहन तू सीधा वो इतना चापा मर तो फिर दिक्कत होई चपाजी ढेरा होई ना तो दिक्कत ना होई ए भैया तो हमारे वो पहिर ना हम पतो पहिर ले तो हम पहिरी पहिर के खाली देख ला के बा भैया पहिर न तानी जो काम कोई लगी मशीनों बिगड़ जाती है बिगड़ जाती है तार मशीन में आग लग जा तो फेंक दे मशीन काम एगो कोला हाथाना से दिया हाथाना पड़े हट ये हम ना पैरा सीधा हो भैया हम सीध तने ले जाके ए भैया लेट होता भूख लागल बाटे ठीक है बा ठीक बा भूख होता सिया
बताओ सारे का हाथ से देता क्या यार जल्दी का ले गया कौन क्या कर गया खाना पका के आई है अन्ना बोल तो हैं अन्ना बोल तो ना होई ते जे ना पला देखला हम अब ना पी हां देखला ए ना पर छोड़ो वही चलते तो अब बाद में होई ना ठीक बा ले जाई ठीक है बा मुख डालो हां मुक्तन जा लेके आ जा तर जा वही तेरे आ धोआ के लिए तो ना पारी ए भाई ऊपर तो ये रहला तो कहते ते ले जाई वही तरह ही है मत दे देला स तो लेके चले नी हां ऐसा कुल सामान मत लेके आ जा काहे है हटा हटा पैसा तो और क्या बोल गया करबा करके भाई और बहनी साली भाई है ना क्या तेरे को तर जा भाई ए भैया तुम कहला था कि जा सेवा दिया हम आया तो पैसा ले जिया हां तो भेज दे जा हां ना होई तो भेज दे पैसा ना लेके हमके भेजे मुंह करा के कैसे अंदर जी बोलो ए भैया तो नापी के नपबो ना ना पाऊंगे बा हां नापे के बा ठीक बा लिया के आवा तनी हम ठीक है जा बताओ ऐसे ने कुछ दर्जी बनाए भैया ए ओ तो हा का बाबूजी अहिले ना सियाइला ठीक है ना सियाइला अरे सियाइला वो ऊपर अगर ना सियाइला कहला तो नाप के सियाई तो हमको नहीं कि हम ना जाई नाप के सियाई नाम हाँ। दिल्ली में बनी खाली सिए कर रहा है तब उ कहला हम कि हम ना फिर वो आधे रास्ते से वापस आ बा, गई हम सिया का नहीं हो पूछ लिया ना वो दर्जी ने लगे कोई रहने को कुम करे का बलायो पर तो हम कहने कि ना हम उनके ना बलाई में हम ना लिया टाइम अब बताओ हमारा ऐसन दर्जी रहला कि जेकर सामान रहलो ओकरे के बोलाई तब सी ही हो। हाँ हम कहता कि तोरा का तो हमको नहीं तोरा नहीं दर्जी का तरह मिले हम जाके सिवा ले तो काहे न जाके सिलवा लेनी हां तब जाग पर चौक पर ना चौक पे जाए के पड़ी इनका चौक पे लागल बा हमरा ठीक करे के बस सियावे के जरूरी अरे हम कह देना का तू पर यही कर लागले हम नया घर दे के ला दे ठीक बा जल्दी आप खाना खाना दे आप सबके पैर छू के प्रणाम करतनी देखी कि आजकल के बेटी बहुत कुछ लौकत नहीं के ताई थोड़ा मतलब समाज में देखे के मिलेला कि अपने ना जाई कनिया बा त घर में रहा कोनो चीज सियावे के होकेला त ससुर के दे तो वही काम हम कइनी है ऐसा ना हो के चाहिए समाज में खाली देखे खातिर बनल बा अगर मतलब वीडियो पसंद आइल हो तो लाइक करी कमेंट करी और शेयर करी और यही वीडियो से दी विदाई अगला वीडियो में फिर मिला जाए जय हिंद जय भारत जय भोजपुरी।